मजा आगे बोला रे, अगड़ अगड़। मिल गे संगवारी हो ऊपर में वहां दे। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी हम जाने वाले हैं मंदरस झारने, तो आगे का वीडियो देखते रहो कैसे होता है। तो चलो गाइस, चलथन अपन मंदरस देखे ला, और नहीं होई तो फिर जाम वाम खा के आबो, दिख जाई तो अच्छा है, झार के आबो। तो चलो बखरी में मिलथन डायरेक्ट आप मन ला। बखरी तो पहुँच गेन, अब ढूंढथन अपन मंदरस। दिख जा रे मंदरस, कदे डहर लुका हस रे। देखथन एक आध ठो तो मिल जही, अइसे संभावना लगत हे, काबर इतना बड़ बाड़ी हे तो फिर एक ना एक ठो तो होही, अइसे संभावना हे। तो ए डहन सुजीत ह खोजत हे और ए डहन मैं ह चलथों। अतना खोजेन संगवारी हो, लेकिन मंदरस कोई जगह नहीं मिलिस हे। एकाध ठो नींबू टोरथन और अपन चलथन, अपन देखथन बाड़ी ला, एक आध ठो मिल जाए तो अच्छा है। अउ आवत हे, मिलिस रे? नहीं कथे संगवारी हो। हर साल हमन ला ये वाला अमली पेड़ में मिल जात रहिस हे, लेकिन ये साल बिल्कुल नहीं बैठे हे। तो ओकर जो भग जाए रहा है, तहु मन तो ओकर निशानी रहा है, लेकिन ये बारी नहीं है। जो पिछलो वीडियो में देखे हो, पिछले साल के जब बनाए रहेन दूजे नौर में, तेमे तो आप मन ला देखे ल मिले रहिस होही, ये दे गिर गे रहेंव मैं हपट के आए। आगे। पीपर में देख, अरे तुम अच्छा, हाँ, मैं पिछले वीडियो में आप लोग दिखाए रहेंव पीपर पेड़ में, ओकर छोटे भाई झारे बर आए रहेन, लेकिन नहीं मिलिस ओहा। तो संगवारी हो, मजा आगे बोला रे, अगड़ अगड़। मिल गे संगवारी हो ऊपर में वहां दे। देख सकथो बड़े जन बैठे, हाथ दे खतरनाक टाइप से, देखे में भी डर लगत हे, लेकिन झारना हे ला, आज खाना है, आज पार्टी रही आज। ये सब इसका कमाल है, ये देख सकते हो मासूमियत से दिखने वाले शकल को आज देख लिए बहुत बड़ा सा मंदरस को, तो आज झार के दिखाएंगे सुजीत। मोर तो हालत खराब होत हे देख के, इसने डर लगत हे। लेकिन कोशिश करबो अपन मन झारे के। चलो देखथन अब ऊपर चढ़ के। तो संगवारी हो, अपन मन भेष तैयार करथन, फिर चढ़थन ऊपर में। तो पहले बांध लेथन अच्छा से, ताकि चेहरा ल मत चावे। अभी तो कहीं नहीं कर सकन, लेकिन कोशिश करबो। थोड़ा बहुत मदद कर दे। पहले कोचक के देखे लगी वाला, जूम करके दिखावे सुजीत। मैं थोड़ा कोचक के देखूँ, वो वाला मोला लगत हे किर्री मंदरस हरे, है ना? तो मंदरस खतरनाक कैसे चाटथे। तो संगवारी हो, ये लगत हे किर्री मंदरस तो नो हे, एकर डारा जो गे हे वो ये वाला हरे ऐसे। और अगर एला तोड़हूँ तो वो कल कोचकही तो पूरा मंदरस जो भरा हे रस ओकर, वो पूरा चूस डरही मन ह। तो देखे लगही कहाँ से स्टार्ट करे लगही, काबर दो तीन डारा जो है ना मिक्स है एमे, ये वाला भी गे हे, वो वाला भी गे हे और ऊपर वाला भी गे हे एक ठो। तो देखथन पहली कैसे करबो एला, पहली ना अपन ह जुगाड़ के साथ कोचक के देखबो एला, ताकि एमे भरा हे कि नहीं रस, रस पता चल जी हमन ला। तो पहली अपन मन रस देखे बर एला थोड़ा से हल्का से, कुछ नहीं करना है आप मन ला, कभी भी झारना रही ना तो हल्का से एला ऐसे करना है, एकर देख सकते हो ऐसे करके। तो ये देख सकते हो, मोर ख्याल से शायदे लगत हे भराए होही, लेकिन संगवारी हो देख सकते हो कितना रस है। ये दे चुचवइस हे, ये दे, वो दे, तो एला काम तमाम करे लगही, काबर वो जान रहिस हे ओह, और चाबे के चालू कर सकत हे। तो मोर कर झूमे के चालू हो गया, तो मोर प्रेम से एला पहली हलाए लगही। तो एला कभी भी अपन ऐसे हलाहू ना। संगवारी हो, अपन देख सकते हो, मैं टोर टुरई के ला दे। ये डरपोकना है, वीडियो बनात रही तभी नीचे में रही, तभी डर के मारे अपन भगा गे रहिस हे। तो एकर अब अपन मर्डर करबो। देख सकते हो, अपन झार डरेन एक ठो मंदरस, और एकर जो मटेरियल है ओला साफ कर देबो, फिर ओनली यही भाग भर ला लेगबो जहाँ पे रस है। तो एला पहली अच्छा से साफ कर लेथन। काबर ये मंदरस हटके हटके दे, तो मन ह चाबे नहीं है, ये मन होता है वो नहीं करे। एला पहली भगा देथन, साफ कर देथन, तो जो मंदरस लटके वगैरह रहते मन ला, ठीक है। तो देख सकते हो, साफ तो हो गए, बैठे एक ठो, तो कोई दिक्कत नहीं है, ओला हटा देबो। पहली यहाँ से अपन जो गंदा मटेरियल है, ओला यहाँ से निकाल देथन। तो ये जो हरे, एमे पूरा रस भरा है, आप मन देख सकते हो। ये जो है बंद है सील हा, और एला जब फोड़बो तो रस निकलही, लेकिन एला यहाँ नहीं फोड़न, एला घर ले जाके फोड़बो। काबर यहाँ कोई जुगाड़ नहीं है, एकर अपन घर ले जाके ला अच्छा से थाली में रख के या तो फिर कटोरी में रख के ला खोलबो। तो चलो आप मन घर जाके ही मिलथन डायरेक्ट। तो संगवारी हो, चलो चलथन घर, बाड़ी तो बाहर निकल गए हैं। तो अभी अपन मन काम स्टार्ट करबो, पहले ऊपर के मटेरियल ला साफ कर देथन एकर। जो खराब हरे, एला फेंको ना, देख के फेंको, पर हाले में नहीं मिले। रुको ना, इसे निकाल ले, निकाल ले। ऐसे करता हूँ। हाँ, एला बाद में फेंक देबो का। तो देख सकते हो गाइस, कितना सुंदर रसा है एकर, और कहाँ कैसे खतरनाक वाला। नहीं बे, सही है। नहीं। लइका के नाक डाले पानी आगे देख सकते हो आप। ये वाला दिखा दो। तो मोरे बोलते हैं। ये खराब वाला, ये फेंक देथों। नहीं, ये फेंक देथों। ये तो लालच लटके चाहिए। ये लालच वहाँ पर चाट लेते। चलो, चलो, तो भिड़ो तो। पूरा है, नीचे पूरा है। इतना सारा रस निकलिस हे, देख। ये देख सकते हो, ये है टिकर। तो एला अच्छा से साफ कर लें, रस में निचो लेने। और ये कर, एला पिपरमेंट कैसे खाइए मतलब? वाह, एला ना, जो चटके रखे, वो भी काम आथे। उधर दे ना, देखत ना, तेल किसी कर रख दे ना। बाहर रख। तो देख सकते हो, भिड़ के दोनों को ये, ये साफ करत हूँ मैं, बचे तेला, या जाली ला। छन्नी। छन्नी नहीं लगे बे, शुद्ध दे, शुद्ध है यार। हमला कटोरा में दे दे। अतक ला पी डालूं? नहीं, बात आखिरी में कहा। ले दे, अतक ला पी नहीं सकन। गरम हो यार। कटोरा को चाट दो। कहाँ का है? बिहार के नाम। उतना सारा रसा निकलिस ओकर, देख सकते हो ये। एला अपन मन खाएंगे और थोड़ा बहुत बचेगा, उसको बचाएंगे। तो गाइस, एला अपन मन हा, अपन मन कप में डालबो, थोड़ा थोड़ा लेबो एला, ज़्यादा तो नहीं खा सकन, काबर बहुत मीठा होथे या देसी हे या। और इसमें थोड़ा थोड़ा डाल देंगे। तो अभी पीथन अपन मन मंदरस, बहुत ही सुंदर और बहुत ही स्वादिष्ट है, बहुत ही मीठा है। ज़्यादा पियाए नहीं है, काबर बहुत मीठा मीठा हो जाथे चाशनी बरोबर, एकर वजह से कम पियो और बम पियो। तो मोर तो मंदरस खत्म हो गए है, तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करबो। और जैसे मैं झारे हूँ, तैसे आपो मन मंदरस झार सकथो। तो ये वीडियो ला यहीं पे एंड करथन, और ये वीडियो आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करहू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू, और मिलबो नेक्स्ट इसी प्रकार के वीडियो के साथ मज़ेदार। तो thank you for watching, bye.